वो टाइमेन बेन आज योगायोग हमारे हरिभक्त पारायण गुरुवर्य नामदेव महाराज आणि ओर सोबत आई हुयो पूरो मंडळ कोनी काई? नागू भाऊ छ हमारो, बळी भाऊ, हमारे बाबूराव गुरुजी, किरण ढोलकी वादक कोनी काई? हा। आज तमारो हमारो शेरो मेळ आता बेजगो कोनी काई? वा। आणि एन कारण एकच, नारायण बापू, येवलीसे रोप लावियेला द्वारी। वा। तेचा वेल उगेला गगनावरी। जर आचो रोप लगायेम आवगो कलागो, हा, तो ओरो फळ जिंदगी भर खादे तरी खुटेवाळो छे, खुटेवाळो छे। करतानी अब मारे कार्यक्रमेन म सुरुवात करू छु। जगतगुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। बोलो रे भाई सब संत की जय। बाटा वाजो कोळा गाजो, नाम लेन मत लाजो रे। ए वा भाई रे। अरे बाटा वाजो कोळा गाजो। नाम लेन मत लाजो रे। अरे बाटा वाजो कोळा गाजो, नाम लेन मत लाजो रे। ए खोळा खोळा हिंडे भिया मार गोर माटिया। हा, हा, हो। खायेन मळी कोनी हमनेन बाटिया। वा, वा, वा। ए प्रेमेती सेन यातरीजो। बाटा वाजो कोळा गाजो, नाम लेन मत लाजो रे। बाटा वाजो कोळा गाजो। नाम लेन मत लाजो रे। ए खोळा खोळा हिंडे मार देख गोर माटिया। अरे भाई रे। खायेन कोनी मळी हमनेन बाटिया। वा, वा, वा। प्रेमेती रीजो बाटा वाजो। नाम लेन मत लाजो रे। बाटा वाजो कोळा गाजो। नाम लेन मत लाजो रे। ए मानो तम मत मानो, देखो साधु संत। अरे भाई रे। गोर माटी माई आयो रामराव पंत। वा, वा, वा। ए सेन वोन। अरे बाटा वाजो। हाओ, हाओ, भाटा वाजो, खोळा गाजो। नाम लेन मत लाजो। मारो सेवा भाया ओ सरसी खोळारे माई वजायो। हा। तो आज गामो गाम नंगारा वाजरो छ मारा अनिल भाऊ येच खोळारे माई। हा। अबल हमारे हरिमामा उज वात के लागे। हा। अरे दनवणा आयर डर लागरो तो आज आता आयर बाद होटो जायर सदा इच्छा वेरी कोनी, कोनी काई? हा। कारण दन बदल जावच जन पेलीवणा के लागे हरिमामा। हा। जागो जाग्याची महिमा, गोकुळ उतरले रामा, कोनी काई? हा। अन अनिल भाऊ तार जवडा कौतुक कर्या वतरा कमीच, कारण ये व्यवसाय बद्दल म लाईट आयर आंगच के दिनो। हा। कारण ये दुधेर व्यवसाय काईच कती जायर काम छे, जर दोई जणा आचे रिदे करेवाळ। हा। तो मन वाटच 50,000 रुपया मिना कती दूर छे वंदुती। हा। आणि ई आशीर्वाद आपणो अनिल भाऊरो रेवाळोच, कारण हा। ऊ एकदम आबोरकन भगवान आतरी वात दे मेलो छ, जर बटन दाबो तो काही बी तयार वे जावच। हा। पण आपणेन मेहनत करणू लाग्याळोच। वा। एकांदीन वाटे आपण बी बराबरी करा। हा। ई आज पाणी पडोच, राजू वाटेन दिच्या डाया भरा गेते। हा। टर टर वाजरे ते मिटकारा मुंडो आज। हा। म कलाय 6 मिना हरकत सुते वेरते। वा। आज हानू दम छे म्हणून टर टर कररे निसता वाटेन। वा। आणि होटो जातू डाया जर सुकागो तो कत सो जावच ओरो मेळ लागेनी। वा। कारण अनिल भाऊर जेर छ बळी भाऊ घणो मोठ ख्याती चोरवाळ। हा। लोक कचन एकांदी टांग जर तुडगी गोमेर तो काही ओन फरक पडेनी, कोनी काई? पण मन वाटच अनिल भाऊरी टांगच अशी तयार विधी जो तुटेच वाळी छे, तुटे वाळी छेनी। हमारो भजन सांभळन हमारो अनिल भाऊ ठेकेदारे समिती 101 रुपया, धन्यवाद। आणि चालू कार्यक्रमेन सुरुवात राजो। हा। उपकार छ याडी बापेरो। वा रे भाई रे। ई परिवार सोने सरी गोर। ए वा, वा, वा। उपकार छ याडी बापेरो। उपकार छ याडी बापेरो। हाव, हाव, उपकार छ याडी बापेरो, ई परिवार सोने सरीको। म पेली वणा के दिनो, येवली से रोप लावी एला द्वारी। वा। तेचा वेल उगेला गगनावरी। हा। अन नारायण बापू, न काई करता वरो नाम निकळरो जगेर माई, म कूचू भा, पिसा देन बी निकळ्याळो छे। हा। जना म केलागो, संतेर वात मोठ ख्याती चोरवाळ। वा। कारण आचो झाड लगाय तोरो नाम दनेर दन वोन निकळेनी। पण जे जन्म दिनो छे याडी बाप वोरो ज्यादा निकळस। हा। जे बेटी हुई मंडळीन एक विनंती करन क्यूं, आते ते काई ले जायवाळ छेचा, जर याडी बापेर मान उच्च रकाडे रहणो तो बेटा आचो निकळेन चाहोस। वा। नतर काई काई कन धन आवडेनी बळी भाऊ, पण बापेन हेट मुंडी घालन चालणू लागस। हा। पण मारा अनिल भाऊ ओर बापेर आज कॉलर उच किदोच की चार पाच जिल्हा रे माई कोई वोन हात न लगाणो। वा। काळा वर्षा मो तेडी नजरेती न देखणो। जेर बेटा आचे निकळगे, म कूचू याडी बाप 10 वर्ष बचेवाळा 20 वर्ष आनंदेती बचच, आनंदेती बचे। ये हमारो हरिभक्त परायण किशोर महाराज, ओर सामुती 51 रुपया होच, धन्यवाद, धन्यवाद। ये हमारे प्रहलाद भाऊ राठोड ने। हा, डॉक्टर। ये हमारे भाई डॉक्टर सामुती 101 रुपया होच, धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू कार्यक्रमाची सुरुवात राजो। हा। उपकार छ याडी बापेरो, ई परिवार। उपकार छ याडी बापेरो, ई परिवार। ए अनिल भाई, गजू भाई जोडिया। अरे भाई रे। याडी बापेन वोंदुरी गोडिया। ए वा, वा, वा। विचारेती यात रेरो ई परिवार। उपकार छ याडी बापेरो ई परिवार सोने सरीको रे। हाओ, हाओ। ये हमारे डॉक्टर ये तार भाई। ये हमारे मोहन भाऊ, हमारे भाई डॉक्टर सामुती सुद्धा 101 रुपया होच, धन्यवाद, धन्यवाद। वा। आणि गजू भाऊ आणि अनिल भाऊ राज जोडच, जना हमारे विठ्ठल महाराज केलागे। हा। मार 1.5 एकर एकनाथ लेल दो कलाग, म तरी देनाको। हा। अब अनिल भाऊ तोन काई कूं म। हा। आवडा बंगला बांधो गजू भाऊन हिशोब बी माहित छे, पण घर सुंदर दिनोच कला, एक नंबर। वा। कारण प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम जगाचा विसावा। तोन आवी ध्यान ले जारेच, मन केरेच 1 रुपया मत भर, फक्त गाडीम र कला केन। हा। हमार सोबत महाराज, कतराई जरी वाटेन पिदे तो वात दब जाय कलागो। हा। तू निस्ता अंगेती बेसन र, म कला, यमायन कामो छेनी। मन कती जायेर गरज छे, कारण हरेराम बाबा असो संतच आपणे आत। हा। जगेम जरी हिंडे तो असो जीवतो देव लाभेवाळो छेचा। वा। बळी भाऊ, आवडा आवडा भाटा मार मुंडा जस काही फुटाना खारो विय। हा। कत जारे छो भाटा? वा। अरे घाणेती घाण पाणी पिरो जर आपण एक घूट पिदे तो मर जाया। हा। अन वन आवडी बीमारी सदावेन, येती मोठो देव कतस। हा। कारण हा वेळे माहिती वेळ यूट्यूब सारी जगेर माई आळोच। वा। पण हमारे गामेन संत हरेराम बाबा जे परिसरेरे माई। वा। एकदा तरी जीवने मातानी दर्शन करो, कल्याण वे साई र कोनी, कल्याण वे साई र कोनी। कारण चालू भजने रूपरे हमारे अनिल भाऊ राठोड, ठेकेदार जालना, एर सामुती 101 रुपया आणि आरती अनिल ये हमारे बाई सामुती सुद्धा 101 रुपया होच, धन्यवाद, धन्यवाद राजो। हा। उपकार छ याडी बापेरो, ई परिवार सोने सरीको रे। उपकार छ याडी बापेरो, ई परिवार सोने सरीको रे। नाने मोठेरो एक विचार। अरे भाई रे। अनिल भाऊ बोल खरो खर। वा, वा, वा। सामळताणी आचो यात रेरो ई परिवार सोने सरीको रे। उपकार छ याडी बापेरो, ई परिवार सोने सरीको रे। नाने मोठेरो एक विचार। आहा हो। अनिल भाऊ बोल। हेलो। सांभळो प्यारे भाइयो, आजेरो कार्यक्रमेरो निमित्त हमारे अनिल भाऊ राठोड आज एक दूध डेअरीरो मोटो व्यवसायरो पेलो business. Hello, hello. आपणे समोर लायचं। कारण आपण पंढरपूर, सोलापूर, कर्नाटक अनेक जाग देखन आये। ई काही बिझनेस रच जो कोई, म 8 दन पूर्वी वात केरो छो। बापू, म रोज मोबाईलेम फक्त हाई भेसीरोज उद्योग काई छ ई देखरो तो। हा। का की मन स्वतः तयार करेर रं। हा। तो संत चरण रज लागता सहज। वा। जर एकांदी मनक्यार मनेम रिदी तो सद्गुरु मळे साई रेनी। आणि आज पेलो कार्यक्रम ओर निमतेती वेरो छ, ओर सारू एकदा जोरान टाळी बजाव। कारण ई दुधेर व्यवसाय काईच मार्ग खरोखर। वा, वा, वा। प्रेमेती सेन रे रोई परिवार सोने धरे गोर। उपकार छ याडी बापेरो। परिवार सोने धरे गोर। हो, हो। भगवान रामचंद्रेन काही लढाई करेर कटाळो आरतो एकलेन। पण सेरो मेळ जमायो। हा। नव्हे एकल्याचा खेळ राजो। हा। म्हणून जमविला मेळ, ऊ जरी एकलो काही किदो तो एकलेती काही वेवाळो छे। हा। तम निस्ता लार लार जर हुबरे तो ऊ कवडाई काम एके मिनिटेम कर सकस। हा। कारण ओर माई ताकद छ न आपण गरज छ ओर लार रेर। वा। म लार एक यूट्यूब पे पर वात हेती प्रदीप भाऊ। हा। की हिमेश रेशमी जको रानू मंडलेन केलागो का एकच गाणं आलं करन। हा। अब ओन काही देवाळ वेतो काही। हा, हा। पण ओन निस्ता बोलो जेरोन 7 लाख रुपया देदनो, आदेश एक गाणं गा केलागो तू। हा। आपणेन 7 लाख कमायेन 7 साल घालणू लागी। हा। एकांदी रोत। वा। जो अनिल भाऊर जर दया एकांदी पाव की भा तू बांध। हा। अरे ताती लेणू वेणी तो दी गावडीर मदत म कर सको जो। हा। पण तू इमानदारीती होटो फेडेस। हा। तो तारोई घरेर दियो लाग सकस। वा। अन तू जर वोती थोडा फार खराब बोलेन लगो, वा, किंवा दुश्मनीती रेन लगो, तार दूध घरच सड जाय। हा। कारण वरकन डेअरी रेवाळ तार 1000 लिटर बी जर दूध रिदो, हा, तो आता वग जाय वाळोच। कारण संतेर मोठ संगत रच। वा। जो ये येवारे मा एक मोठे मनक्यार गरज रच। हा। अन तमारो खरोखर तांडो भाग्यवान छ की अनिल भाऊ सरीको रत्न, हा, ये आपणे पीरकल्याण नगरी रे माई तयार वच। वा। कोनी काई? अरे तम सारी वात करियो पण समाजे सारू जे वात करेर छ वो आपणेती वेवाळ छे। हा। डॉक्टर भ्या आपण दी चार इंजेक्शन शिल्लक देन आपणे पुरता करिया। हा। आपणे बालबच्चार परिवार घडाया। वा। पण सत्य वात छ जे अनिल भाऊ हाई आता संधी लायच। हा। म कालेर ऊपर अभ्यास करो जो अनिल भाऊ तोन जतरी धन्यता दी वतरी कमीच। हा। कारण म पेली वणा लाईट जाय रांग केलागो। हा। दोई जणा जरी रिदे तो 60,000 रुपया मिना पडच। हा। अन जर एकांदीर बेकार बेटा हिंडरो हणू ऊ निस्ता जर काम किदो ओतरी जाग, वा, तो 1.5 लाख रुपया मिना पडच। फक्त मेहनतेर गरज छ, मेहनतेर गरज। प्रीती चव्हाण। काई जो? वरला। प्रीती लक मेलोच नी राजू। हा, करण महाराजेना एवी देणगी, प्रीती चव्हाण, तलाठी, खामगाव, ए बाई सामती 21 रुपया, अनिल राठोड, साडू, हा, अमोल चव्हाण, अनिल राठोड, अनिल राठोड जमाई सामती 101 रुपया, राजू सरपंच पांगरीन सामती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। धन्यवाद। साधु संतेर आशीर्वाद राजो। वा। सारी दे दिनो भगवान, अब ये रांग काई मांगेर जाजी। हा। जर मांगतेच रिया भ्या तो आजी कमीच पडेवाळो छ नी आपणेन। हा। पण शेवटे ताणी तुकाराम महाराज काई केलागो माहित छ? हा। काई मांगो देवे रे कने धीर। ए वा भाई रे। अरे काई मांगो देवे रे। काई मांगो देवे रे कने धीर। ए काई मांगो देवे रे कने धीर। अरे काई मांगो। उठणो बापू हमेन काई। मागो दे रे कारे देरा। काई मांगो देवे रे कारे देरा। अहो, हो, काई मांगेर छ देवेन, एक मनक्या तपेन बेटो रो राजो। हा। एकच बेटा रा याडी बापेन न ऊ जको तपेन बेटो रो भगवान रे। हा। भगवान करा परसण वेन सभागती भगवान परसण वेगो। हा। कलाच एक वो। हाव ने। आणि भगवान परसण वेरे बादे ओन कच, काई मांग्याळोच बेटा, मांग कलागो। हा। जना कच, थांब कलाग भगवान, मार याडी बाप घरच कलागो, म अब विचारन आवचो। हा। मांगेर बी एक कला चावच। हाव ने। आणि वो जल्दी आवच घरन, पेलोज ओर बापे कन जावच। हा। बा कलागो, मन भगवान परसण वेगोच, काई मांगो? हा। बेटा, मार दोई आकी आंधळीच कलागो, म दनिया करा देखे वाळो छु। वा। तारकन संधी आईच त मार आकी मांगल कलागो। वा। ठीक छ कलाग बा, थोडा आंग गो ओर याडी कना। हा। अन ओर याडीन रेताणी कच, याडी काई मांगू कलागो, देव परसण वेगोच। हा। बेटा कलागो, घण गरिबीच आपण, देवे कनती धन मांगल। हा। आणि धन मांगेर बादे जाता जाता ओर घरेवाळ रवत। हा। आणि ओ घरेवाळीन जातू जातू विचार लेणू करन ओन एक शब्द विचारो। हा। तार काई मनेम छ कलागो, देव परसण वेगोच, काई मांगो? हा। अरे याडी बाप तो थोडा दन रेवाळ, पण एक बेटा मांगल कला आचोसो। हा। अब आचो बेटा मांगल केवे, तिनियन मांगेच न भगवान तो केलागो एकडाच मांग। वा। जणू काई मांगो माहीत छ? काई? भगवान मन आज देणगी द कलागो। हा। एकणामच मांगू छु कलागो। वा। वो हमारा अनिल भाऊ सरीको हुशियार र। हाव ने। मन बेटा द कलागो न वो सोनेर पाळणेम हालातू मारो बाप ओन देखीचे अतरात द कलागो। वा। काई मांगो? हाव। मन एक छोरा द कलागो आणि ओन सोनेर पाळणेम मार याडी हलाईच्या आणि ओन मार बाप देखीच्या कलागो। हा। छोराई मांगलीदो, याडी सारू धन बी मांगलीदो, सोनेर पाळणो मांगलीदो। आणि बापे सारू आकी बी मांगो, आकी बी मांगलीदो। गजानन भाऊ चव्हाण रेवाळ पांगरी उगले कोनी काई? ओर सामुती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद राजो। हा। काई मांगो देवे, काई मांगो देवे रे का। ए आसो दान मांगणू देवेन। अरे भाई रे। ना खुटणू बापू हमेन काई। मांगो देवे रे कारे देवा। काई मांगो दे रे कारे देवा। ए संत संगत घडे द हमेन। अरे भाई रे। ईज मांगणी छ रे देवेन काई। मांगो देवे रे कारे देवा। काई मांगो दे रे कारे देवा। हो, हो, आज शेर समागम वेगो आता। हा। हमारे हरी मामा, हमारे फकीर महाराज, नागू भाऊ कोनी काई? हा। अरे ये नामेती भेट वच, दुसर भेट कतेती वेवाळ छ। वा। करन चालू विषय उपरे हमारो संतोष भाऊ राठोड नंगारा वादक। हा। ये हमारे भाई सामुती 51 रुपया हो, धन्यवाद, धन्यवाद। हा। आणि चालू कार्यक्रम सुरुवात राजो। हा। आपण जे हिंडाळ रोच तो कुण हिंडाळ रोच? नंगारा। नंगारा राजो, नंगारा केपर हिंडाळ रोच? हा। नामेती हिंडाळ रोच। वा। कारण नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकिला. नामला भगवानेरो सारी काम एकडी रेगो चालिय। हा। पण वेळे माहिती वेळ करन हमारो गुरुरे अनिरुद्ध बाबा कच। हा। महाराज कार्यक्रम न विदे तो चाले, पण 108 वेळा नाम लेर मत भूल। हा। कारण ई तार काई कामी आळो कोनी। हा। रातेन सोमा महाराज बी केलागो, भजन मत कर बेटा। हा। एखादी कार्यक्रम छोड दे, पण नामस्मरण मत छोड। हा। ई दकाऊच कलागो ई संसार। वा। जे टाइमेन हिशोब हे कलागो तो कर्मेरो वेवाळो धर्मेरो वेनी कोनी काई? हा। करतानी ऊपर भजन छ राजो। हा। नाम ले तो वाया कुण गोजर। ए वारे भाई रे। अरे नाम ले तो वाया कुण गोजर। नाम ले तो वाया कुण गोजर। ए नाम ले तो वाया कुण रे नाम लीधो तुकाराम। अरे भाई रे। जगे माई वोरो छ रे नाम। नाम लीधो। नाम लीधो। हो, हो, नाम घेता वाया गेला ऐसा कुणी ऐकिला। खरोज खर भाईर वात हमारो विठ्ठल महाराज बी केलागो, भाई भाई आछे रेणो। हा। आणि आपण बी भजन्या ऊच केरेचा। हाव नी। पण आपण घर जाय 307 न वेणो आपण बी, जना केलागो विठ्ठल महाराज। हा। अरे भजन कीर्तन तो जिंदगी भर करिया, पण भाई भाईरो प्रेम कमावा कोनी काई? हा। हमार दिनेश भाऊ भजन करिय, खेतेर काम करिय, पण नानक्या भाईन घोडो दरा दिनो। बेटा कला तार तू हाई काम कर, म खेत संभाळ लियू कलागो, पण बिजनेस बी चाये नी। हा। दोई भाई खेतेम काई करे, पण भोपू करतानी आज ओन ये जिल्हारे माई वळकच लोक। हा, डॉन। डॉन। हा। कारण हा। बिजनेस करणो काई अवघड छे चा। वा। म एक मनक्यान विचारो, मारवाडीन तो दन भरेम कतराक उरच म को दो। हा। ये धंदेरे माई। वा। तोर धंदो कशेरो रो? थैली वेचेरो। हा। म लायचू कला 10 रुपयान, वेचरो चू 12 रुपयान। वा। अब एक महिनाम 16 थैली वकी वोरी। हा। राजू, कतरी थैली वकी? 16 दोनी 32 रुपया हेगे। ओन 32 रुपया उरे, उई बी एक महिनार बादेम। हा। तो आपणेन तो आब जर गे तो पाच सहा गाडी नगदी चावस। हा। तो आज वो कोरे डबल मजली वेरोज का? माहित वेन एक साल लागो कला लोकुन, आब पोतार पोता भरन ले जारेच कलागो। हा। एक दनेम कोनी पण मिना माई 4-4 लाख थैली वकरीच, काई मिना पडरोज। हा वा। वेळ लागच, तम क्यो सवार भेसी ले आयो। हा। अब दूध काढणू छे काई छे, हिशोब कॅल्क्युलेटर लगा दिनो। हा। एक भेसी देरीच कला 12 लिटर दूध। हा। तो खर्च कतरा वेरो न आपणेन उर्रेच कतरा, हाई हिशोब न लगायरो। नकामो काम कशेन करेरो। आबू भेसी चारो खाये, वरो रवंत करियन वन माईच बिचारीन दूध कतरा देरच जको। हा। पण नामदेव महाराज अंगाडी हिशोब जर लगा लिदे हमार सरीक। वा। अब अनिल भाऊर भेसी दूध दो चाय मत दो, आवडा मोटो करमेलोच का कोनी दूध दवर। हा। अब मारकन एक पुळी छे भेसीन घालेन म हिशोब लगातो बेटरी कु जमी येऊ। वा। काई काई वात बी वळकेरी रच कोनी काई। हा। तू याद राख। हा, करण महाराजेन एवी देणगी कौशल्याबाई नारायण राठोड, माजी सभापती, ए बाई सामती 101 रुपया, पृथ्वीराज गजानंद राठोड ए भाऊ सामती 51 रुपया, प्रथमेश अनिल राठोड ए भाऊ सामती 51 रुपया, शाही अनिल राठोड ए भाऊ सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। धन्यवाद। आपण जर का आतुरतेती वाट देखरे छा, हा। म कनेरकन कराई बलाय तो धाटो आयवाळो तमार सारू। वा। पण हमारे गुरुवर्य नामदेव महाराजेरो आचो सुंदर कार्यक्रम वेवाळो छे। हा। सेन शांत चित्तेती सांभळ्यास अपेक्षा करू छु। हा। आणि मारो कार्यक्रम वेगो असो जाहीर करू छु। एकदा अनिल भाऊ सारू टाळी वजावू छु आणि मारो कार्यक्रम वेगो असो जाहीर करू छु। चालो महाराज, एरे बादेर माई हमारे हरिभक्त पारायण नामदेव महाराज ठाकरवाडी।